जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी सीजी ब्लॉग में स्वागत करत हों। अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है। संगवारी हो, हमन अपन देवरानी से मिले आराम से। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी सीजी ब्लॉग में स्वागत करत हों। जोहार करत हों, तो चलो संगवारी हो, हमर साथ घूमू। तो आज कुछ खास है संगवारी हो। त संगवारी हो, आप मन देख सकत ह कि ए मेरा हमन लेवत हन कपड़ा, जो कि हमन ब्लू कलर के कपड़ा ला फाइनल कर चुके हन संगवारी हो। फिर ओखर बाद हमन जावत हन संगवारी हो फटाक से बच्चा पकड़े वाला कपड़ा खरीदे बर। त आप मन देख सकत ह संगवारी हो, कपड़ा नहीं, सॉरी, एला टावेल भी बोल सकत हन बच्चा पकड़े के ला, है ना। त संगवारी हो, वही देखत हन हमन कि काला लेना है, काला नहीं बोल के संगवारी हो, है ना। तो आप मन भी देख सकत ह कि का का खरीदारी होही, है ना। तो एमन डिसीजन चलत हे, काला लेना है, काला नहीं लेना है, संगवारी हो, है ना। तो हमन सोचेन ये वाला लेना चाहिए बाबू बर, काबर के संगवारी हो सुसु कर दिही, त ए रही जही पन्नी मा, ओला पन्नी, ओला बिछा के भी हमन दूसर कपड़ा भी डाल सकत हन संगवारी हो, अगर वो गीला हो गया था ना, तो हमन ओही ला ही फाइनल कर दिए हन। अब एमे आके छोटे छोटे ग्लव्स, तो संगवारी हो ये वाला ग्लव्स ला यहाँ छाटे हव, तो बहुत ही सुंदर लगत रहिस ये वाला ग्लव्स संगवारी हो, रेड वाला नहीं, ये वाला ला, जो कि बहुत ही सुंदर लगत हे। त फिर संगवारी हो, ओखर बाद हमन देखत हन बाबू के लिए मोजा। त ए वाला देखो संगवारी हो, बाबू के लिए मोजा खरीदत हन। त संगवारी हो, ए ग्लव्स अउ मोजा डन होगे। त संगवारी हो, चलो अपन मोर ब्लॉग में बने रहू। हाँ संगवारी हो, पहली बार देखत मैं सब्सक्राइब कर दूहू। त संगवारी हो, आप मन देख सकत ह, ए मेरा हमन आ गए हॉस्पिटल, अउ बाबू हा मोर गोदी में है, मतलब कि अपन बड़े मम्मी के गोदी में संगवारी हो। त बहुत बहुत मुश्किल से उठिस हे संगवारी हो, काबर के एह सोए रहिसे। त फिर मैं एला पाके झुलात रहेंव, काबर कि बहुत ज़्यादा रोत रहिसे, डिस्टर्ब कर दिए हे त मैं हा पाके घुमात हों बाबू ला। तो चलो संगवारी हो, मोर ब्लॉग में बने रहू। संगवारी हो, हमन अपन देवरानी से मिल के आ गेन, बाबू से। अब हमन जावत हवन घर, तो आप मन भी चलो हमर साथ। आराम से। संगवारी हो, सुबह के टाइम हो चुके हे, मैं खाना पीना बना चुके हूँ, है ना। तो संगवारी हो, अगर ये वीडियो आप मन अच्छा लगी तो लाइक करो, कमेंट भी कर दो, शेयर भी कर दो, सब्सक्राइब भी कर दो संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।